नमस्कार श्रोता बंधु। एक सुखी जीवन पाई सकारात्मक चिंता एवं शुद्ध कर्म सबुठारु इम्पोर्टेंट। किंतु एई जीवन रे एते झड़ झंझा एते जंजाल भितरे ताहा कोन संभव? तारि उपरे आधारित आजिर पॉडकास्ट। आपण सुनुछंती रेडियो तोसाली आम माटीर स्वर। आज आमे गोटे बहुत भल बही रॉजर फ्रिजकर द पावर ऑफ ए पॉजिटिव एटीट्यूड योर रोड टू सक्सेस से विषय टिके कथा हेबा। ए बहीटा माने केवल कहूनी जे भल भाबिबा दरकार, एहा दाबी करुछि जे आमर मनोभाव ही आमर एटीट्यूड सेटा सफलतार गोटे प्रकृत चाबिकाठी। तेबे आसंतु एहार किछि मुख्य कथा को टिके भलरे बुझिबा, केमिति काम करे जिंसटा आउ आमे एथिरो कोन सिखि परिबा। हाँ, बहिर जो मूल कथाटा आउ सबुठु मजादार कथा भी सेटा हैला आम मनोभाव केवल परिस्थिति को रंग दिएनी। अच्छा, माने से आम वास्तवता को कढ़े एकदम तैयारी करे। ओहो, गोटे फिल्टर भली आमे सेई फिल्टर दे दुनिया को देखू, अनुभव करू। ठीक, माने गोटे ही घटना किंतु अनुभूति अलगा अलगा केवल मनोभाव पाई। एटा केते सत्त लागुछि? एटा बहुत बहुत शक्तिशाली कथा। आ बही कहूची एटा केवल दर्शन नुहे, पूरापूरी व्यवहारिक। धरंतु ऑफिस रे किछि गोटे असुविधा हैला, जणे केही भाबिबो एटा गोटे बोझ, मु पारिबिनी, हताश हे जीवो। हां, सेमती हुए। किंतु आउ जणे जहार मनोभाव टिके सकारात्मक, से एहाको गोटे चैलेंज भावे देखिबो, भाबिबो अच्छा एहार समाधान कोन हेई पारे, सुजोग खोजिबो। एपरिकी कोंतो काम विषय रे किए किछि समालोचना कला, हाँ, ताको निज उपरको न नहीं भाविबा जे एथिरो मु किछि शिखि पारिबी, निज दक्षता बढ़ेबी, तो देखिले तो मनोभाव केमती काम करिवार ढंग को भी बदलै दउछि। एटा सुनिबाकू बहुत भल लागुछि, किंतु माने जदि कहार स्वभाव टिके नेगेटिव धरणर बा परिस्थिति सत्तरे बहुत कष्टकर, सेतेबेले निजर एई फिल्टरटाकू बदलैबा केते सहज। बही कोन कहूछि ए विषय रे? हाँ, एटा बड़ कथाटिए पचारिले। देखंतु बही सफा सफा कहूची जे सकारात्मक मनोभाव माने आखि बुझी केवल आशावादी हेबा नुहे। अच्छा, समस्या को मानिबारी सेमिति नुहे, बरं समाधान उपरे फोकस करिबा। तेबे प्रथम काम हैला निजको जानिबा, आत्मसचेतनता। निजको जानिबा, हाँ, निजर भावना, कथा, काम से सबको टिके देखिबा। को कथारे आमको बेसी नेगेटिव लागुची, बारंबार अभियोग करूछे कि ए सबको चिन्हिले जाई परिवर्तन कथा आसीबो। बहिरे गोटे पॉजिटिव एटीट्यूड क्वोशेंट बा पीएक्यू कथा भी अछि। पीएक्यू सेटा कोन? हाँ, सेटा माने आम मनोभावर विभिन्न दिग, जेमती आमे केते आशावादी, केते स्थिर रही पारुछे, केते इनिशिएटिव नौछे, से सबको मापिबा पाई गोटे कोन कहंती फ्रेमवर्क भली। ओहो, बुझिली। तेबे ए पीएक्यू को मापिबा परे बा निजर नेगेटिव पैटर्न को चिन्हिबा परे आगो को कोन माने बदलिबा पाई प्रकृति रे कोन करि हबो? देखंतु बही कहूची नकारात्मक मनोभाव गोटे अभ्यास भली आमे शिखि थाउ। हाँ, अभ्यास। आउ जे कोनोसी अभ्यास भली एहाकू भी बदलै हेबो, किंतु टिके सचेतन भावे चेष्टा करिबाकू पड़िबो। केमिति? जेमती मनकू गोटे नेगेटिव भावना आसिला, धरंतु मु एटा पारिबिनी, सेतेबेले ताकू चैलेंज करिबा, निजको पचारिबा एटा केते सत, सतरे पारिबिनी, आउ किछि बाटो नाही। अच्छा, तापरे से भावना को टिके बदलैबाकू चेष्टा करिबा, जेमती हो चेष्टा तो करिबी, देखिबा कोन होउछि, किछि तो सिखिबाकू मिलिबो। वाह, एटा भलो लागिला। हाँ, एमती धीरे धीरे कले मस्तिष्कटा भी सेई नुआ ढंगरे भाबिबाकू सिखि जाए, रिट्रेन हे जाए कहिबाकू गले। ताहली ये जो भीतरर परिवर्तन एहार बाहरी की प्रभाव देखा जाए, माने काम रे फलाफल रे किछि फरक पड़े? बहुत बहुत गभीर प्रभाव पड़े। देखंतु जेतेबेले मनोभाव सकारात्मक थाए, प्रेरणा बढ़े, मोटिवेशन आसे। हाँ, इच्छा हुए काम करिबाकू। एकदम। आउ सहनशीलता, जहाकू रेजिलियंस कहउचंती, सेटा बढ़े। माने किछि बाधा आसिले लोक हार मानी बसी जाएनी, पुणी उठिकी चेष्टा करे। सृजनशीलता, क्रिएटिविटी भी बढ़े, कारण मनटा समस्या रे अटकी न जाई समाधान खोजिबारे लागे। अच्छा, आउ एटा केवल निज पाई नुहे, जदि आपण गोटे टीम रे काम करूछंती बा नेतृत्व नउछंती, हाँ, सेठी भी हार प्रभाव पड़िबो। निश्चय। जणे पॉजिटिव नेता पूरा टीम को इंस्पायर करे, गोटे भल माहौल तैयारी हुए, लोके भूल करिबाकू डरंतिनी।
ହଁ ସେ ଭୁଲରୁ ଶିଖିବା କଥାଟା ବହିରେ ସେ ବିଷୟରେ କିଛି ଅଛି? ନିଶ୍ଚୟ ଅଛି। ବହି କହୁଛି ଆମେ ବିଫଳତାକୁ କେମିତି ଦେଖୁଛନ୍ତି ସେଇଟା ବି ଆମ ମନୋଭାବ ଉପରେ ନିର୍ଭର କରେ। କେମିତି? ଯାହାର ମନୋଭାବ ନକାରାତ୍ମକ ସେ ଭାବେ ବସ୍ ହାରିଗଲି ସବୁ ଶେଷ। କିନ୍ତୁ ଯେ ପଜିଟିଭ ସେ ଭାବେ ଆଚ୍ଛା ଏଥର କାମ କଲାନି, କାହିଁକି କଲାନି, ଏଥିରୁ ମୁଁ କ'ଣ ଶିଖିଲି ଆଉ ଆରଥରକୁ କ'ଣ ଅଲଗା କରିବି। ବା ତ ପ୍ରତ୍ୟେକ ଭୁଲ ବା ବିଫଳତା ଗୋଟେ ଶିକ୍ଷା ହେଇଯାଏ, ଭବିଷ୍ୟତ ସଫଳତା ପାଇଁ ଗୋଟେ ପାହାଚ। ଏହାଦ୍ୱାରା ଜ୍ଞାନ ତ ବଢ଼େ, ଆତ୍ମବିଶ୍ୱାସ ବି ବଢ଼େ। ତେବେ ଏତେ ସବୁ କଥା ପରେ ଯଦି ଆମେ ସାରାଂଶ ଦେଖିବା, ମାନେ ଗୋଟିଏ ଲାଇନରେ କହିବାକୁ ଗଲେ ମୁଖ୍ୟ କଥାଟା କ'ଣ? ମୁଖ୍ୟ କଥାଟା ହେଲା ଆମ ମନୋଭାବ ପରିସ୍ଥିତିର ଦାସ ନୁହେଁ, ଏଇଟା ଆମର ଗୋଟେ ଚୟନ, ଆମ ହାତରେ ଥିବା ଗୋଟେ ବହୁତ ବଡ଼ ଶକ୍ତି। ଆମ ନିଜ ହାତରେ? ଏକଦମ। ଆଉ ଏଇ ଶକ୍ତିକୁ ଯଦି ଆମେ ଜାଣି ଶୁଣି ସଚେତନ ଭାବେ ବ୍ୟବହାର କରିବା, ବିକଶିତ କରିବା, ତେବେ ଆମେ କେବଳ ନିଜ ଅନୁଭୂତି ନୁହେଁ, ଆମେ କାମ କରିବାର ଦକ୍ଷତା, ଆମ ସମ୍ପର୍କ ଆଉ ପୁରା ଜୀବନର କ୍ୱାଲିଟି ସବୁକିଛିକୁ ଭଲ କରିପାରିବା। ଏହାକୁ ପ୍ରକୃତରେ କରିବା ପାଇଁ କିଛି ଛୋଟ ଛୋଟ ପଦକ୍ଷେପ କ'ଣ ହୋଇପାରେ ଯାହା ଆଜିଠୁ ଆରମ୍ଭ କରିହେବ? ହଁ ନିଶ୍ଚୟ। କିଛି ସରଳ ଜିନିଷ ଅଛି। ଯେମିତି ପ୍ରଥମ କଥା, ଦିନ ଭିତରେ ଗୋଟେ ନେଗେଟିଭ ଭାବନାକୁ ଧରିବାକୁ ଚେଷ୍ଟା କରନ୍ତୁ। ଯେତେବେଳେ ଆସିଲା ତାକୁ ଜାଣିଶୁଣି ଗୋଟେ ପଜିଟିଭ ବା ଅନ୍ତତଃ ଗୋଟେ ନ୍ୟୁଟ୍ରାଲ ବାକ୍ୟରେ ବଦଳାନ୍ତୁ। ଆଚ୍ଛା। ଦ୍ୱିତୀୟତଃ, କିଛି ସମସ୍ୟା ଆସିଲେ ଖାଲି ଅଭିଯୋଗ ନ କରି ଆଗ ଭାବନ୍ତୁ ଏହାର ଗୋଟେ ହେଲେ ସମାଧାନ କ'ଣ ହେଇପାରେ, ଜଷ୍ଟ ଗୋଟିଏ। ସଲ୍ୟୁସନ ଫୋକସ୍ଡ ହେବା। ହଁ। ଆଉ ତୃତୀୟତଃ, ରାତିରେ ଶୋଇବା ଆଗରୁ ଦିନ ଭିତରେ ହେଇଥିବା ଗୋଟେ ଛୋଟ ଭଲ କଥା ପାଇଁ ଟିକେ କୃତଜ୍ଞତା ଅନୁଭବ କରନ୍ତୁ। ବା ଏଗୁଡ଼ାକ ଛୋଟ ଲାଗୁଛି କିନ୍ତୁ ବୋଧେ ବହୁତ ପ୍ରଭାବଶାଳୀ। ହଁ, ଏଇ ଛୋଟ ଛୋଟ ପଦକ୍ଷେପ ବି ଧୀରେ ଧୀରେ ବଡ଼ ପରିବର୍ତ୍ତନ ଆଣେ। ଶେଷରେ ସମସ୍ତଙ୍କ ପାଇଁ ଗୋଟେ ପ୍ରଶ୍ନ ରହିଲା ଚିନ୍ତା କରିବାକୁ। ଆମ ଜୀବନର କେଉଁ ଗୋଟିଏ ଦିଗରେ, ସେ କାମ ହେଉ, ସମ୍ପର୍କ ହେଉ ବା ନିଜର ବିକାଶ ମନୋଭାବରେ ଗୋଟିଏ ସାମାନ୍ୟ ସକାରାତ୍ମକ ପରିବର୍ତ୍ତନ ସବୁଠୁ ବେଶୀ ଫରକ ଆଣିପାରିବ ବୋଲି ଲାଗୁଛି। ଆଶା କରୁଛୁ ଆଜିର ଏ ଆଲୋଚନା କିଛି ନୂଆ ଭାବନା ଦେଇଥିବ। ଯଦି ଏ ବିଷୟରେ ଆହୁରି ଜାଣିବାକୁ ଚାହୁଁଛନ୍ତି, ତେବେ ରଜର ଫ୍ରିଜ୍ଙ୍କର ଦ ପାୱାର ଅଫ୍ ଏ ପଜିଟିଭ୍ ଆଟିଟ୍ୟୁଡ୍ ବହିଟା ନିଶ୍ଚୟ ପଢ଼ିପାରିବେ। କିମ୍ବା ଆଜି ଆମେ ଯେଉଁ ଛୋଟ ଛୋଟ ପଦକ୍ଷେପ କଥା କହିଲେ, ସେଥିରୁ ଗୋଟିଏ ଆଜି ହିଁ ଆରମ୍ଭ କରି ନିଜ ଯାତ୍ରା ଆରମ୍ଭ କରିପାରନ୍ତି। ତେବେ ଏହି ଏପିସୋଡରୁ ଆପଣ କ'ଣ ଶିଖିଲେ? ତଳେ କମେଣ୍ଟରେ ଲେଖି ଆମକୁ ଜଣାନ୍ତୁ। ତା ସଙ୍ଗେ ସଙ୍ଗେ ଆଉ କେଉଁ ବିଷୟରେ ଆପଣ ଜାଣିବାକୁ ଚାହୁଁଛନ୍ତି ତାହା ମଧ୍ୟ ଜଣାନ୍ତୁ। ଦେଖାହେବା ଆଉ ଗୋଟେ ଇନଫର୍ମେଟିଭ ଏବଂ ଇଣ୍ଟରେଷ୍ଟିଂ ଏପିସୋଡ ମାଧ୍ୟମରେ। ରହିଲୁ, ନମସ୍କାର। ଆପଣ ଶୁଣୁଛନ୍ତି ରେଡିଓ ତୋଷାଳୀ, ଆମ ମାଟିର ସ୍ୱର।